दिनवास जिनिये पैणार आस्ता तारुक मुजो जालाय सोम्या तुका दिनवास जेजू तुका दिनवास. तुमकां समेस्त आमचं स्वागत करता आणि तसेच आज हे कार्यक्रम आम्ही पिंपलातून आता आरंभ करतो. त्या पिंपलातून एक जण असतात ते जाऊन असतात अविनाश अनुपम आणि गीता गीता म्हणाले हे मुखार्थ आणि सुंदर वरचे ताणींच कट करा. भगेन पुरुषाचे कुरवेन निवारमका आमचे देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. मोगाच्या बाबा बहिणीनो आम्ही आमचो वावर कर्ण दिसपडतो ग्रास सोडून जाय म्हणून देव आशिर्वाद आणि ह्या दिशेन तो आमकां आदारी दिता. देवान आमकां दिल्ल्या बुदवंतकायेचो फावो तो उपयोग कर्ण व्यवहारा मुखांतर आणि हेर जायती साधना विधानां आसात. हांगासर दिव्यवाणी लाईव्ह मिडिया विजन ह्या मारिफात देवान ह्या कुटुंबाक बरेपण सोदूं आनी तांचे प्रयत्न करून दिसपडते ग्रास सोडूंक आदार दिल्ल्या खातीर देवाक आमी अर्गां दिवया. आनी अशें आज ह्या स्टुडियोचेर देवाचो आशिर्वाद आमी मागया. ह्या स्टुडियोच्या मालक आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचेर देवाचे बेसांव मागून आमी मागण्या विधी चलोवन वरया. हे देवा मोगाडा तारुका सृष्टी आणि मनशा रचणारा तुझे सरशियेम काशेता संसार तुवें रचलोय सुंदर तो केलोय राणे सारखे नेटोन मनशा गाय केलोय ओगळेक तुका सदा फावो येर रचणारा ये देवा मोगाडा तारुका सृष्टी आणि मनशा रचणारा तुझे सरशियेम काशेता. आमच्या स्वामी जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सगळे असो. देवाचे उतर आम्ही ऐकूया मातेवास एवांजेलांत अध्याय 25 वाक्य 14-19. सर्गींचे राज्य अशें म्हणयेत एक मनशाक आपले घर सोडून परगावाक वेताना आपल्या नौकराक आपयले आणि आपल्या दूड बदकाची तांकां जबाबदारी दिली. हर एकल्याक ताचे ताचे समर्थे प्रमाणे समर्थतेकीद ताणें दिलें. एकल्याक 50,000 रुपये, दुसऱ्याक 20,000 आणि तिसऱ्याक 10,000. उपरांत तो पयणार गेलो. 50,000 रुपये घेतलेल्या नौकरान ते वैवाटाक गेले आणि सडीत 50,000 जोडले. तशेंच 20,000 घेतलेल्यान आनीक 20,000 जोडले. पूण 10,000 मेळिल्लो नौकर गेलो आणि दनितेक फोन करून आपल्या दनयाचो दुडू ताणें पूर्ण दवरलो. जायत्या काळा उपरांत ताचो दनी पाटी आयलो आणि येतच ताचे लागचे लेख घेवंक लागलो. देवाचे उतर हे वाकडी तुका क्रिस्ता. बाबा बहिणीनो देवान हो सोबीत सुंदर संसार रचला आणि ताचो अधिकार मनशाक दिला. मनशान काम करून दिसपडतो ग्रास सोडूंक जाय म्हणून देव आशेता. देखून आमी काम करचें गरजेचें. देव रचणार जाल्ल्यान तो वावुरता. जेजू देवाचो पूत तरी ताणें सुताराचें काम केलें. सांबाळून स्वार्था परगट करच्या बराबर वावर करून आपले दिसपडतो ग्रास जोडून पोटाची भूक थांबयली. काम केल्ले वरवीं आमी देवाची खुशी करता आणि दिसपडतो ग्रास जोडता. तशेंच ह्या संवसाराच्या प्रगतीक आदार दिता. हांगासरास ह्या नव्या स्टुडियोचो आशिर्वादीत आमी देवाचो आशिर्वादाचेर मागता आसतना हांगासर ह्या स्टुडियो मारिफात
देवाचे उतर प्रत्येक जण प्रगट जाता आणि येदोळसो वावर आरंभ केल्लो तो देवाच्या दयेन वापुरबायेन देवान सोलोवन दिला. त्या देखून विनोद गंगुळे आणि ताचे कुटुंब देवाक आज अर्घां दिता आणि सांगत आसतांचे सोपान कितें आसले ह्या स्टुडिओ मारिपाक आणखी तांचो देवाचे उतर प्रगट करचो तो वावर मिसांव मुखार जय म्हणले. त्या देखून आज स्टुडिओ आमी आशिर्वादीत करतना देवाची ससाई हांगासर सदांच आसो आनी हांगासर वावर करच्या सर्वांचेर देव आपले आशिर्वाद घालून एका बऱ्या इराद्यान हांगासर हे आरंभ केला आणि ताचो कितें आसा तांचो इरादो तो फळादीक जावं दी म्हणून आमी प्रत्येक तरान स्वाम्याक लागीं मागया. मुगल भाव भयणीनो, देवान हो संसार रचला आणि मनशाक ताचो अधिकार दिला. मनशान वावर करूंक जाय आणि हो संसार संपूर्णतायेक वावरूंक ताचे संगी वावरूंक तो आशिता. देखून आमच्या वावराचेर ताची कृपा आमी मागया. बाप्पा तुझ्या बळान आमकां बर. बाप्पा तुझ्या बळान आमकां बर. सर वावराड्यांनी तांच्या वावराचे महत्व समजून देवा लागीं मागया. बाप्पा तुझ्या बळान आमकां बर. आमच्या वावरा मुखान आमच्या परिसरात प्रगती हाडूंक देवा लागीं मागया. बाप्पा तुझ्या बळान आमकां बर. आमच्या निस्वार्थी वावरा वरवीं आमकां आनी हेरांक तृप्ती हाडूंक देवा लागीं मागया. बाप्पा तुझ्या बळान आमकां बर. सांगात मागया. आमच्या बाबा सर्गेच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां वगोस आनी आमकां ताळें पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. आमी उक्तावण करच्या संदर्भी ह्या स्टुडिओच्या मालकाचेर ताच्या कुटुंबाचेर ताच्या मारिपात वावर करच्या सुमेस्तांचेर तुजो आशिर्वाद घाल. तुझ्या नांवान प्रारंभ जावचे ह्यो स्टुडिओ तुझ्या कृपेन आनी देण्यान प्रगतीच्या वाटेन चलो. हांगासर येवच्या सर्वांचेर तुजो आशिर्वाद घाल. हे आमी मागतां तुझ्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सडवंदराच्या जरितां संतोषान तुम्ही उदाक ओटेल्या. सडवंदराच्या जरितां संतोषान तुम्ही उदाक ओटेल्या. निजागी देऊचे कारण पाद्येता ताचे खंचाय वैरीक बिये सोना धड मोशे हाते सडवंदाराच्या जरिता संतोषान तुम्ही उदाक ओटेल्या. मरी आमची माय ती आमकां जाय सगळे काळ आमी वाडून आसा. मागीर बरी बरी पास जायते उपकार आमकां लाभल्या. आमचे बसोत सदांच आपल्या पुता जेजू लागीं विनंती करता. प्रत्येक जावन कान नगराच्या लग्न मटवान जाल्ल्या त्या घडीत आमारी पात आमी समजता. मागीर मरयेची ससाई ह्या स्टुडिओच्या वयर तांच्या माचेर सर्वांचेर आसो म्हणून आमी मागया. तिची ससाई मागून तिका अर्घां दिवन मानून घेवन सांगात आमी या. नमाने कृपेचे नमनाच्या शिवा अमृतानि भरोशा तुका विवा माता आम्ही परदेशीची बाळगा या दुःखाच्या काळात असता आजकाल सुखासन आम्ही तुका दान करता. तर तू आमचे शिकाई जे तुझे कापडीचे तळे आमचे जय करती आणि या परदेशा उपरांत तुझे कृष्णचे सदैव फळ जेजू आमकां दाखय. हे दयाळी हे वारणी हे तुझे आमकां दिये. भाग्यवंती देवाचे माया माबसोत विनंती कर. ख्रिस्ताच्या वचनाक आमी फौज आमचे खातीर सर्वेस्पर तुमचे सवय असो. तुमचे सवय असो. सर्वपदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचे रब आशीर्वाद घालूं. आमेन. सोम्या दिन वासुया तो बरो सोम्या दिन वासुया तो बरो
वासुयांतो बरो मोगा बरी मिता सो करो निबंधोरो सुम्यान सर्वै काळी वागंतलो महिमा संसकाळी प्रस्तावतो स्वर्गानी या संसारी राया सर्वांचो सरकाळी सोम्यादीन वासुयांतो बरो सोम्यादीन वासुयांतो बरो सोम्यादीन वासुयांतो बरो मोगा बरी मिता सो करो की दिव्यवाणी नैवेद्याला सगळ्यांना गुप्त असलेली आणि घेतले जण आपण येतात गुरु लोकांमुळे झालं 1 लाखाच्या वैर सबस्क्रायबर्स असतात आणि नंतर सबस्क्राईब करणार आणि एकच त्यांना पाठिंबा द्यायचा आणि कोण पवित्र पुस्तक म्हणता कोण देवाचे उत्तर प्रकट करणार तो शिरापूर देखून गंगोली तावून म्हणजे विनसर तावून गंगोलीतून आपण सोडलं विनसर त्यांचे तेग राहील ते कुटाम ते निसाव काम करते असं जर तर हांव आज ही सेवा करतो जाल्यार देवाचे उतर मेळ्ळ्या उपरांत ती सेवा जाली जर तर देवाचे उतर भितर वचून ना जाल्यार कसली सेवा येवंक चान्स ना पयले देवाचे उतर ताका प्रथम क्लास आसली देखून आज देवाचे उतर ताणी दिते आसा सबार रेतीरो सबार याजकांचे प्रकाश जावली अपुचीन जावली आणि नव्यान जाता पक्षीकरण सगळ्यांक एक झलक बरी क्लॅरिटी दिता ताचे उपरांत मस्त याजकांची ताणी इंटरव्यू काडलेली आसा धार्मीक भयणांची स्टार्ट केला समर्पण म्हणून 2 इंटरव्यू जावं आसलो इतली बरी लोकांचे परिचय दिता आसा दिसांक काम थोडी सिस्टरां मुक्त करतात ती मुलाक आसतात तेन्ना तेजे 2-3 आमी परिचय दिले बरे दिसांक सिस्टरां तशें सबार याजक असतात आणि याजक आता मामूली सेवा देऊन गेले तांणी मग रिटायर्ड झाले तांच्या मागीर कोणी उडास जावना मागीर उडास असो केला तांच्या मरणाच्या वेळार मात 4-5 पिळगी जावन येतात आणि तांणी कितें केलां त्या दीस वाचतात ती मुद्दल कोण तांच्या रिटायरमेंटाच्या टायमार आमी दुसरे घरा गेल्यार कळटा तांची परिस्थिती कितल्या कश्टांनी ते आसा ते तांचे मुली करून तांणी आशेतात हांव गेल्लो होतो ते इनोव्हेशन तुमच्या खातीर त्या वेळार ते जाल्यार वस्तू याजक म्हाका मेळ्ळे म्हाका मुखार जाय सांगचे जाल्यार कश्टांनी ते आसा तांचे उलयतले कोणी ना तशें तांचे ते मिसाव करून तांचे एक दाखोवचे तांचे जिणी कशी असली कशी तांणी कितें केलां समाजाक आमच्या क्रिस्तांव समोर ते तितले तांणी बरेपण केलां ते आमी 100 वर्सां जाले उपरांत थोडे एक जाग्यार उडास जाता म्हणून विसरून सोडटा तांची एक काणी तांची जिणी दाखोवचे प्रयत्न ते करनात आमचे ते सेवा करच्यांचे करनात समाजान ते अचिव्हमेंट केल्ल्यांचे आणि सांगला हांवें तांकां कोट्यार काजार जोडी बरीशी पूण 50 वर्सां जाल्यार तांचे इंटरव्यू काम घेवचे ते कोटले अचिव्हमेंट विकार देवाला सांगले आसा काजार जमात मस्तूर दिवस जाते आसा पण काजार सिंपल करीत 10 वर्सां संप्रमाण ग्रँड करीत कित्याक म्हळ्यार खेळ इतलो लाख दिवस करलो 2 दिसांनी ना 1 वर्सांनी ना तशें आज कितें जावं विनोद गणपती सगळ्या कुटुंबाक सरस पोरदेव सरोदी आणि मुखार तुमचे मिसां वाडोवन दी आनी सडोवन दी सबार लोक पळोवन जावं दिते आमच्या कुटुंबांतले एक भुरगे आमच्या मिसां म्हणजे आसा वय हांगासर दिसता वय लाविता ते आमचे मँगलोर ऑफिसाक मॅनेजर आसा काम करता मँगलोरान 10 तारीख ऑफिस इनॉग्रेशन आसा ते आतांच काम करून सुरू केला देखून तांचे सगळे कुटाम मिसां कामात आसा जाल्यार शाबासकी पटयता आनी स्वर बरें मागता तुमच्या सर्वांच्या देव बरें दिव्यवाणी